सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रशांत किशोर के जनसुराज पार्टी के रैली पटना गांधी मैदान में हो गए टाँय टाँय फिस। उनकर दावा फेल हो गए, मैदान में लौकल खलिया कुर्सी। प्रशांत किशोर कहलन कि लालू, नीतीश और भाजपा के राज अब न चलत। 10 दिन बाद वो बिहार में बदलाव यात्रा शुरू करतन। नौकरी दो पद यात्रा के दौरान कांग्रेस कार्यकर्ता कैलन प्रदर्शन। आगरा में राणा सांगा के जयंती पर करनी सेना रक्त स्वाभिमान सम्मेलन कर रहा है। ऋषिकेश के गंगा नदी पर बनल लक्ष्मण झूला पुल 94 बच्छर बाद तोड़ल जाए। सोना इक्की बेरी 6,250 रुपया के छलांग लगा दिलक। पूर्वी चंपारण के त्रिलोकवा गांव में एगो भाई बहिन और ओकर प्रेमी के हथौड़ा से कूच कूच के मार दिलक। रंगदारी मामला में रितलाल के ठिकाना पर 6 घंटा छापा पड़ल। 10.5 लाख रुपया नगद भेटायल। दक्षिण कोरिया के राष्ट्रपति यून छोड़लन सरकारी आवास। यूक्रेन युद्ध में मदद बढ़ा सका है ब्रिटेन। न्यूयॉर्क में हवा में हेलीकॉप्टर 2 हिस्सा में बंट गए, 6 आदमी के हो गए मौत। जापान के राजदूत बोधगया में भगवान बुद्ध के कैलन नमन। चीन अमेरिका पर 84% से बढ़ा के 125% टैरिफ लगा दिलक। नया बिल्डिंग में शिफ्ट हो गए गया जी डेल्हा टिकट। वजीरगंज के महुएत में निशक्त दुकानदार सुमिंदर साव के गोली मार के कर देवल गए हत्या। चाकन के भेटायल नया थाना के बिल्डिंग। बिंदेश्वरी घाट पर कल फल्गु महाआरती के आयोजन कल गए। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में गुजरात अंक तालिका में सबला ऊपरे, तब हैदराबाद सबला नीचे। कोलकाता चेन्नई के 8 विकेट से हरा दिलक। धोनी के चमक एकदम से हो रहा है दिन पर दिन धुमाई। भारत 231 एशिया कप फुटबॉल के मेजबानी के दावा ठोकर। 14 तारीख के बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार खेलो इंडिया यूथ गेम के शुभांकर और प्रतीक के करतन अनावरण। चल चले अपने सभी के एक बेर फिर से भूलेटन काका के राम राम।